सुलखो। पीठ फेर के भागे आड़े माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में शीलक ठंडक हो। बिल्कुल कर दूंगा। हाँ। सवाल कर। सुन ले। जवाब ले। ले आजा। आजा। कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन शाम ने सब घर जावे, होया सवेरा जावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? सूर्य देवता। जवाब दिल को छू जाए तो सम्मान रखना। सूर्य देवता तपे रोजाना, ब्रह्मा ने आदत नहावण आली। रात सांझ को सबके घर आवे, हुया सवेरा जावण आली। इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। कौन पखेरू बिना पंख का, कौन पखेरू बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे, कौन सरोवर बिना नीर का, कौन वृक्ष बिन डाल बता दे। मैं उसकी गेल्यां ब्याह करवा ल्यूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गेल्यां ब्याह करवा ल्यूं, मेरे सवाल बता दे। अरे जीव पखेरू बिना, महाराज, पंख का। डट जा। मेरा सवाल ये था कि ऐसा कौन सा पक्षी है जिसका पंख नहीं है लेकिन फिर भी वो उड़े है? ये जीव आत्मा। अच्छा। ये लोग कहेंगे, फलाना बुड्ढा बैठा बैठा मर गया, इसका प्राण पखेरू। जीव आत्मा पंख कोन्या, लेकिन ये जब समय आता है, उड़ जाती है। बिना पंख के भी उड़ जाती है। भाई जीव पखेरू बिना पंख का, नींद सै बिन काल बता दूं। आग सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं तो पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। सवाल तो बता दे ओ भायला। हाँ। नू बता, अरे कौन जगत में एक है, कौन जगत में एक है, अरे कौन जगत में दो? सुनना, कौन एक और कौन दो? कौन जगत में एक है और कौन जगत में दो? भाई राम जगत में एक है, राम जगत में एक है और ये चांद और सूरज दो। बोलिए रे मुसाफिर, सुलखो। बोलिए रे मुसाफिर, मेरे सुलखो। ए, चु, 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 चु। रो, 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 रो। ला, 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 ला। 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 खांडेराव परी। महाराज। राम जगत में एक है। हाँ। नाम तो अलग अलग है, लेकिन वो एक है। हाँ। और दुनिया में चांद और सूरज दो बताए। सही बात। सही जवाब? बिल्कुल ठीक जवाब। इसका मतलब बात बननी शुरू हो गई है। हाँ, हाँ। आधे सवाल हो गए तेरे। इसका मतलब आधी बहू तू मेरी बन गई। अभी आधी कोनी, अभी तो 5-1 परसेंट मान मौसा। ये तो मेरे सवाल थे। हाँ। अभी मेरी कुछ शर्त और है जिनके आधार पे मैं रहूंगी। मतलब? मतलब मेरी गेल्या ब्याह करवाना धक्का पेल नहीं सै, 16 शर्त पुगानी होंगी, हांसी खेल नहीं सै। अच्छा। हाँ। एक काम कर, मन्ने 16 शर्त गिणवाई दे। गिणवाऊं? मन्ने तो ब्याह करना तगाजा है। ओहो। हाँ। बास्यो ढोला सा बिल्कुल। बिल्कुल। सुन, कदे तेरा पां नी बिच्छूं, तेरी पिंडी, हाँ, हाँ। तेरी जांग, किमे ना बिच्छूं। बस, बस। ठीक है, मंजूर है ये शर्त। कदे तेरा खाणा नी बणाऊं। कोई ना, ताऊ कने जा खा लूंगा। मंजूर है। अरे खाणा ही ना बणाऊं तो तेरा बर्तन भांडा भी ना धोऊं। कोई बात ना, मंजूर है। कदे तेरी सेज भी नी बिछाऊं। सेज में सारी बात समझी। मतलब सेज कने आवे ही कोन्या। ना, मैं तो भीतर बड़ूं ही कोन्या, तो देखता ही भाग जाऊं। कोई बात ना, कोई बात ना, खांडेराव परी ले ले स्वाद, एक बार ब्याह हो जाण दे, फेर बताऊंगा, तू तो भागी भागी डोलेगी। जब ही तो ही शर्त सी, ताकि तेरे जिसा राक्षस सी मैं बच सकूं। खांडेराव परी, मैं राक्षस कोन्या, मैं बड़ा प्यारा आदमी हूँ। तो भाई, ओ लाला। हाँ। मन्ने इसा प्यारा की जरूरत कोन्या। चल ठीक है, सेज मत बिछाणा, मैं समझ गया, ये शर्त भी तेरी मंजूर करता हूँ। इसका मतलब ये तू सारी ही मान लेगा? सारी मान लूंगा, ब्याह करूंगा। तो तन्ने मेन मेन बता दूं? मेन बता। सुन। हाँ। दिन में रहूंगी, रात ने ना रहूं। ए! दिन में रहेगी, रात को नहीं रहे? ना। रात को कहाँ जाएगी? किते जाओ। देख खांडेराव परी, भले घर की जो औरत होती है वो दिन में भी रहती है, रात को भी रहती है। लेक्चर मत द्या, आया ना बोल बे बेटा, क्योंकि ये शर्त है और इनमें आप कुछ नहीं कर सकते। अच्छा ठीक है, मंजूर है, मैं चला करूंगा तेरे साथ रात को। तू चलेगा? हाँ। तू पर्ची बनाओ, क्या कराओ भाई? नहीं, ऐसा कुछ नहीं है, ये शर्त है। ओए, तू भी के याद करेगी, जा मंजूर है। या भी मंजूर? मैं तो दिन में काम काढ लूंगा जो मन्ने करना, रात ने तो किते डोल। अच्छा, रात ने दिन में काढ ल्यागो। हाँ। तो सुन, हाँ। एक आखिरी शर्त बची। इब के रह गया बुआ? सुन तो सरी भूपा। बता। कदे तू मेरे ते बोल्या। मैं तेरे ते बोल्या। तो तू मेरा गुलाम। अर मैं तेरे ते बोली, मैं तेरी गुलाम। आपां बोलला चाला कोन्या। यार, खांडेराव परी इतनी आंट क्यों लगाती है? देख, मेरा आंट सै थोड़ी सी, जब भी मैं तेरा लगाऊं। देख, मेरी बात सुन। हाँ। आपां धणी बीर। हाँ। तू मेरे सुख दुख की लिए, मैं तेरे सुख दुख की लूंगा। ना, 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 मैं ना दूं तन्ने सुख दुख की बिल्कुल। मैं ना दूं भाई साहब। यार। ना तेरी सो, अपना जी की, मासो ना दूं। खांडेराव परी। हाँ। मैं बोल्या तो मैं गुलाम, तू बोली तो तू गुलाम, इसका मतलब मेरे घर में तू गूंगी बन के रहेगी। हाँ। बोले कोन्या? बोलूं कोन्या, बोलता है तो बुला देंगा 300 रुपया में, बोलूं कोन्या। बोलूं कोन्या बिल्कुल भी। खांडेराव परी। हाँ। ये तो वो, अरे सुनिए यार, ये तो वो काम हो गया। कौन सो? जणू, मतलब, पाडे गेल ब्याह कर लिया हो। पाडो भी छोड़ो, किमित कर, मैं ना करूं। अपने जी की मैं कुछ नहीं करूं। के करूं, ब्याह कर लूं, मान लूं शर्त? तो देख ले, तेरी इच्छा। नहीं, तेरी अकड़ काटूंगा। मंजूर है, मंजूर है, मंजूर है। या भी मंजूर? मंजूर है। तो फिर मौसा ब्याह करके के करागो तू? एक बार करके देख, पाछे बताऊंगा। अरे किसने मांग ए खांडेराव परी, मेरे घर में तू दिन में रहेगी, रात को नहीं रहे, मेरे ते बोले भी कोन्या, पर मेरे घर में न्यू कूदती रही, मेरा जी लाग्या रहे। नू भी दिन में ही कूदूंगी, रात ने एकलो ही कूदिए। अरे किसने मांग्या रोज बरसणा? हाँ। किसने मांगी करड़ी धूप? किस तरियां की नगरी आच्छी, किस तरियां का आच्छा भूप? कौन चाहवे रात चांदणी, कौन छुपाणा चाहवे रूप? कौन चाहवे रात चांदणी, कौन छुपाणा चाहवे रूप? भाई माली, माली मांगे रोज बरसणा, धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा बालक अच्छा भूप। साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाणा चाहवे रूप। कौन करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार। अरे कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके लागे मार। तेरा म्हारा ब्याह हो जा, ते राजी हो जा यो करतार। अरे तेरा म्हारा ब्याह हो जा, ते राजी हो जा यो करतार। हाँ, दानी करते दानी, भाई दानी करते दान सभा में, धन का भरा रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे मार। लख्मीचंद के ब्याह हो जा तो राजी हो जा सब नर नार। लख्मीचंद के ब्याह हो जा तो राजी हो जा सब नर नार। मैं परदेसी, हाँ। तेरी बातां तै खुश होगी मैं, हाय हाय। लेकिन लास्ट सवाल है। पूछ ले। अगर इसमें तू और कदी नू खरा उतर गया, हाँ। फिर आगे देखी जाएगी। मैं खरा ही उतरूंगा। कौन जगत में जागता, जागतो हुआ ना, जोत आलो जागतो ना। अरे कौन जगत में जागता, अरे कौन रहा पड़ सो। ये सारे जाग रहे हैं। अणकी बात कोन्या। और आधा गांव सुत्या पड़ा है। ये जाग रहे नहीं, इनके भीतर भी कुछ एक चीज ऐसी है जो सो सकती है। अच्छा, कहने का मतलब ये जाग रहे हैं। या जरूर है, रबा कोन्या। अरे कौन जगत में जागता, कौन जगत में जागता, अरे कौन रहा पड़ सो। तो सुनिए, आज पाप जगत में जाग रहा, आज पाप जगत में जाग रहा, धर्म रहा पड़ सो। अरे बोलिए मुसाफिर,